हाय सांग मैंने मोर भिडियोटी लास्ट फास्ट पर्यटन देखिए भिडियोटी भल लगे लाइक कमेंट सब्सक्राइब करदेवे करेंगे ना कमेंट देवा को बिल्कुल भूलें देखो सांग मैंने मनीष कौच मनीषर शत्रु सतर गोटे मनीष मनीषर शत्रु हो पारे जदि मनीष मनीषर शत्रु ताहले जीव जंतु भूत प्रेत कौन किंतु ना मनीष मनीषर शत्रु तो नहंती जेहेतु कली जुग मनीष मनीषर शत्रु होउछन्ति किंतु सेई मनीष भी केतेबेले मित्र पालटि जाउछि काहेकि जेतेबेले आमे विपदरे पड़ी थाउ ना सेतेबेले सेही मनीष को आमे भी खोजु थाउ मन पके थाउ गोटे मनीष भल मनीष जनकु जेतिकी मन रखे नाही गोटे शत्रु को सेतिकी मन रखे एथिपाई से कौन करुछि केमती खाउछि केमती चालुछि कोठी बसुछि केमती पिंधुछि केमती लगौछि सी तार जदि शत्रु मनरे शत्रु किंतु आखिरे मित्रता जिते बेले आमे रास्तारे जाउछे आमे चिन्हिने जानिने किछि भी करिने लोकंकु तथापि सेई मनीष ही हमको आसिक उठाउछि किंतु बाहर लोकंक आगरे से भल हो पारंती किंतु घर लोकंक सहित केबे भी शत्रुता करंतु नाही बाहर लोक आज अछंती काली नाहांती से हमको आज उठेबे सामने पड़गला कि घर लोक सारा जीवन शत्रुता किए शत्रु कहीं नहांती शत्रु आमे ही निजे मित्र ही आमे निजे दरकार पड़े शत्रुता करुचे दरकार पड़े मित्रता व्यवहार करुचे सेमिति मनीषर मनीष केबे भी शत्रु नुह दरकार पड़े आमे से शत्रु पाखक भी जाऊे जिते बेले विपद पड़ुछ आम पाखक आमे से शत्रु पाखक ही जाऊे आश्रय नापी से कहूँ मनीष मनीषर केबे भी शत्रुता नुहंती किंतु निजर व्यवहार निजर बुद्धि ज्ञान ही आमर शत्रुता मित्रता व्यवहार करे जीवजंतु मानक आम मारी दौचे चली जाऊे आम बाड़े दौचे छोटा हो जाए घा हो जाए अरे सीए भी तांकर भी सेमती संसार अच्छे से भी सेमती जीवजंतु पिला छुआ संसार से जीवजंतु मानक मारंतु नहीं मित्रता सबुठी आचरण करंतु आपणक सहित जे शत्रुता करंतु नीरव रही फेरी आसतु शत्रु सब बेले शत्रु को ही अनै थाए मित्रता आगरे मित्रता करी भीतर पटे कपट थाए मनीषकर स्वाभाविक सबु मनीषकर स्वाभाविक किंतु किछिटा मनीष स्वार्थ आउ किछिटा मनीष अनस्वार्थ जार स्वार्थ नाही ना से तुमको किछि चाहेनी आउ जे स्वार्थी से तुमको किछिटा भी जिनस चाहे जीवनर स्वार्थ एमती गोटे आग स्नेह ममता करे तापर दूरता सृष्टि कर दिए से काहाठू के आशा करनी मते जने कहीं किछिटा दब कि आज जने एतिके अल्प देइथिबा आपनक आशा पाई सेतिकिर आपनक पेट पोषी हेबनी किंतु आपनकर लुण भात टिके भी आपको शांति दब कहीं ना सी तुमको ठोकर मार कहीं ठोकर मार एथिपाई ना मुते देइथिली यदि निज घर लुण भात थिले खाइले भी आपण मानक ठोकर दे पारिबेनी से ठोकरटा बहुत कष्ट दिए निजर जेतिकी अच्छी सेतिकी चलतु जनकर बहुत टंका अच्छी से जड़े घोड़ा चढ़ुची कि मोर किछि भी नाई मु कौन चाहिए घोड़ा चढ़ाई ना इच्छा थिले भी इच्छा शक्ति को मारिबा को पड़े एथिपाई निजर सामर्थ्य देखा पड़े आउ 5 जन भी समान न थांती 5टा आंगुठी आमर समान कि सेमतिया निज स्वामी पुओ झील केबे बिल्कुल ठोकर दिंतुनि ता स्वामी एमती कमाऊँगी ता झील सेमती कमाऊँगी जेहेतु आमर 5टा जाक आंगुठी भी समान न थाए ना
ସେମିତିକା ଯେତେ ଜ୍ଞାନୀ ହେଲେ ବି ମା ପେଟରୁ ଜନ୍ମ ହେଲେ ବି ସମାନ ନଥାନ୍ତି। ଠିକ୍ ସେହିପରି 5 ଜଣଙ୍କ ସହିତ ଜଣକୁ ଯଦି ସମାନ ଭାବିବ ସେ ତ ରାମ ରାଜ୍ୟ ହୋଇଯିବ। ଯଦି ସମସ୍ତେ ସମାନ ଭଲ ହୋଇଯିବ ସେ ତ ରାମ ରାଜ୍ୟ ହୋଇଯିବ। କିନ୍ତୁ ତାପରେ ବି ମିତ୍ରତା ଆଚରଣ କରି ସମସ୍ତଙ୍କ ସହିତ ଚଳିବାକୁ ପଡ଼େ। ଜଣେ ଘୋଡ଼ା ଚଢ଼ିଲା, ମୁଁ ଘୋଡ଼ା ଚଢ଼ିବି। ସେଇଟା ହେଉଛି ସାଙ୍ଗମାନେ, ଜଣକୁ ଦେଖିକି କେବେ ବି ନିଜ ଇଚ୍ଛା ଶକ୍ତିକୁ ବଢ଼ାନ୍ତୁନି। ନିଜର କର୍ମ କର୍ତ୍ତବ୍ୟ ନିଜର ଇନକମ୍କୁ ଦେଖିକି ଚଳାନ୍ତୁ। ନିଜ ଖାଇବା ପିଇବା ଷ୍ଟାଇଲ୍ ଲଗାଇବା ପିନ୍ଧିବା ସବୁକିଛି। ଜଣକୁ ତୁମେ ଫଲୋ କରୁଥିବାର ଦେଖି ଈର୍ଷା କରୁଥିବାର ଦେଖି ନିଜେ କେତେବେଳେ କଚାଡ଼ି ହେଇଯିବେ ସେ କଥା ବି ଜାଣିପାରିବେନି। ନିଜର ଯେତିକି ବୁଦ୍ଧି ଅଛି, ଯେତିକି ସମର୍ଥନ ଅଛି ସେତିକିରେ ଚଳନ୍ତୁ। କାହାର କ'ଣ ଦେଖିକି ଈର୍ଷା କରିବା, ଜଣେ ଉପରକୁ ଉଠୁଛି ତାକୁ ଗୋଡ଼ ଘୋଷାରି ଆଣିବା, ସେଇଟା ହେଉଛି ସମର୍ଥ ନୁହଁ। ରାଗିବା ସମସ୍ତଙ୍କୁ ଆସେ, କିନ୍ତୁ ସମର୍ଥନ କରିବା ବହୁତ କମ୍ ଲୋକଙ୍କୁ ଆସେ। ସମର୍ଥନ କରିବା ଲୋକଟା ସବୁବେଳେ ବଡ଼ ହୋଇଥାଏ, କିନ୍ତୁ ସହିବାର ଗୋଟେ ସୀମା ଥାଏ। ସୀମା ଯେତେବେଳେ ଆପଣମାନେ କ୍ରସ୍ କରିଯିବେ ନା ସେସବୁ ଆଉ କିଛି ନୁହଁ। ସୀମା ଯେତେବେଳେ କ୍ରସ୍ କରିଯିବେ ଆଉ କିଛି ବି ନୁହଁ। ମଣିଷ ମଣିଷର ହେଉଛି ଶତ୍ରୁତା। କିନ୍ତୁ ଶିଖନ୍ତୁ ପଶୁପକ୍ଷୀମାନଙ୍କଠୁ। ପଶୁପକ୍ଷୀମାନେ କେତେ ସୁନ୍ଦର ଚଳୁଛନ୍ତି, ସବୁବେଳେ ସୁନ୍ଦର ହେଇକି ଚଳୁଛନ୍ତି। ତାଙ୍କର ଶତ୍ରୁତା କେହି ନାହାନ୍ତି। ଶତ୍ରୁ ହେଲେ ସାଙ୍ଗେ ସାଙ୍ଗେ ପୁଣି ତାଙ୍କର ମିତ୍ରତା ଆଚରଣ ହୁଏ। କାଉ ବସାରେ କୋଇଲି ଛୁଆ ଜନ୍ମ ହୁଏ, ଆପଣମାନେ ଶୁଣିଥିବେ। କାଉ ଜନ୍ମରେ କୋଇଲି ଯେତେବେଳେ ଜନ୍ମ ହେଲା କାଉ ତାକୁ ମାରିଦେଇଥିଲା କି? ନା। ସେମିତି ମିତ୍ରତା ନିଜ ଭିତରୁ ସେଟା ତିଆରି ହୁଏ। ନିଜ ସ୍ୱଇଚ୍ଛା ତମେ ମିତ୍ରତା କରିବ ବା ଶତ୍ରୁତା କରିବ, ସେଇଟା ଆପଣମାନଙ୍କ ଉପରେ ନିଜ ନିଜ ଉପରେ ହିଁ ନିର୍ଭର କରେ। ସେ ଛୋଟ ହେଲେ ବି ସ୍ନେହ ଖୋଜେ, ବଡ଼ ହେଲେ ବି ସ୍ନେହ ଖୋଜେ। ସମସ୍ତେ ସ୍ନେହ ଖୋଜନ୍ତି, ସମସ୍ତେ ମିତ୍ରତା ଖୋଜନ୍ତି। ଭିଡ଼ିଓଟି ଫାଷ୍ଟରୁ ଲାଷ୍ଟ ପର୍ଯ୍ୟନ୍ତ ଦେଖିବେ। ଭଲ ଲାଗିଲେ ଲାଇକ୍ କମେଣ୍ଟ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରିବେ ମୋର ୟୁଟ୍ୟୁବ୍ ଚ୍ୟାନେଲ୍ ଜାଇଫୁଲା ସ୍ମାଇଲ୍ କାର୍ଟୁନ୍କୁ। ବାଏ।